आज आदमी के जिंदगी पाप के कारण तरह तरह की चिंता, दुख और अशांति में पड़ के सही रास्ता से अलग हो गई बा। ओके नइखे पता कि केवना सही रास्ता में आई। यही खातिर TWR इंडिया जिंदगी के राह कार्यक्रम प्रस्तुत करता। ये आपके अनंत जिंदगी और उद्धार की राह में चले बदे तैयार करेला। कृपा करके देखी, सुनी, ताकि परमेश्वर आपकी जिंदगी का रास्ता बतावे वाला ठहरस। प्रिय श्रोता, एकरा से पहले हम देखले रही यही यूहन्ना रचित सुसमाचार 20 अध्याय के 1 पद से लेके 15 पद तक, और इहो देख ले रही जा पुनरुत्थान के बारे में। आई अब देखल जाओ यही यूहन्ना रचित सुसमाचार 20 अध्याय के 16 पद से लेके 31 पद तक में प्रभु यीशु के मृतक में से जिंदा होखला के दिन। तो एकरा बारे में ज्यादा से ज्यादा जानकारी खातिर वह हमरा संगे अपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। हाँ, तो ओह में देखी यूहन्ना रचित सुसमाचार 20 अध्याय 16 पद से लेके 31 पद तक एक खाली सरसरी निगाह से पढ़ लिहल जाओ। ये तरी से लिखल बा, प्रभु यीशु उनकरा से कहलन, मरियम। उ पीछे फिर के प्रभु यीशु से इब्रानी बोली में कहली, रब्बनी, जेकर माने ह हे गुरु। प्रभु यीशु उनका से कहलन, हमरा के मत छू, काहे कि हम अब तकले बाबू किने ऊपर नइखी गइल, पर हमारा भैयन किने जाके ओहनी लोग से कह द कि हम अपना बाबू के और तोहनी लोग के बाबू और अपना परमेश्वर और तोहनी लोग के परमेश्वर किने ऊपर जाता नहीं। मरियम मगदलिनी जाके चेलन से बतौली, प्रभु यीशु के देखनी हई जा, और वो हमरा से ई बात कहले। हाँ, वो दिन इतवार के दिन रहल। सांझी के बेरा जब वहाँ के द्वार जहाँ चेला लोग रहन, यहूदी लोग के मारे बंद रहल, तब यीशु ऐसन और बीच में खड़ा होके ओहनी लोग से कहलन, तोहनी लोग के शांति मिले। और उ ई कह के आपन हाथ और आपन पंजरी देखौलन। तब चेला प्रभु के देख के खुश भइले। यीशु फिर ओहनी लोग से कहलन, तोहनी लोग के शांति मिले। जैसे स्वर्गीय बाबू हमारा के भेजले बाणे, वो सही हम हूँ तोहनी लोग के भेजता नहीं। ई कही के उ ओह लोग पर फूकलन और ओहनी लोग से कहलन कि पवित्र आत्मा ल जा, जेकर पाप तोहनी लोग माफ कर बजा। ओहनी लोग खातिर माफ कर बजा, उनकर माफ ना कल जाई। पर 12 में से एगो चेला, जेकर माने थोमा, जे दिदुमुस कहालन, जब यीशु अइलन तो ओहनी लोग के साथे ना रहलन। जब और चेला लोग उनका से कहे लगले, हमनी के प्रभु यीशु के देखनी हजा, तब वो ओहनी लोग से कहलन कि जब तक उनकर दोनों हाथ में कि कील के छेद ना देख लेब और छेद में आपन अंगुरी ना डाल लेब, तब तक हम विश्वास नहीं कर सकत। और उनका पंजरी में आपन हाथ ना डाल के देख लेब, तब तक हम विश्वास कबहुओ नहीं कर सकत।
8 दिन के बाद उनकर चेला लोग फिर घर के भीतर रहले लोग और थोमा के ओनी साथे भीतर रहलन और द्वार बंद रहल। तब यीशु आके उनका बीच में खड़ा होके कहलन, तोहनियो लोग के शांति मिले। तब वो थोमा से कहलन, अपन अंगुरी यहाँ ले आके हमारा दोनों हाथ के देख और अपन हाथ हमारा पंजरी में डाल और अविश्वासी मत बन बल्कि विश्वासी होख। ई सुन के थोमा जवाब दिहलन, हे हमार प्रभु, हे हमार परमेश्वर। प्रभु यीशु उनकरा से कहलन, तू तो हमारा के देख के विश्वास कैले हा। धन्य बा ऊ जे बिना देखे विश्वास कैलसा। प्रभु यीशु और बहुते चिन्ह अपना चेलन के दिखौले जवान एक किताब में लिखल नहीं खे गोइल। दूसरा शब्द में कहल जाए जौन की एक किताब में लिखल नहीं खे गोइल, पर ई एक खातिर लिखल गोइल बा कि तोहनी लोग विश्वास कर जा कि यीशु परमेश्वर के बेटा मसीह हवन और विश्वास क के उनका नाम से जिंदगी पावा जा। प्रिय श्रोता, 11 से 18 पद में मरियम मगदलिनी के प्रभु यीशु के वर्णन तथा दर्शन के पौनी हजा। त ये सब के जानकारी खातिर रुआ एक खाली फिर ये सब पद के बारी बारी से पढ़ लिहल जाओ। तरवा हमरा संगे पढ़ी यूहन्ना रचित सुसमाचार 20 अध्याय 17 पद से लेके 18 पद में एह तरी से बखान बा। सुनी, उंघाई मत। प्रभु यीशु उनका से कहलन, हमरा के मत छू, काहे कि हम अबही तक बाबू किने ऊपर नइखी गइल, पर हमरा भयन किने जाके ओहनी लोग से कह द कि हम अपना बाबू और तोहनी लोग के बाबू और अपना परमेश्वर और तोहनी लोग के परमेश्वर किने ऊपर जाता नहीं। मरियम मगदलिनी चेलन के बतौली, हम प्रभु यीशु के देखनी हा और हमरा से ई बात भी कैले हा। प्रिय श्रोता, रुआ कहब कि मसीह यीशु मरियम से तो कहले हमरा के मत छू, पर चेला लोग से कहले हमरा के छू के देख। ई अंतर काहे? श्रोता, एकर कारण ई रहे कि प्रभु जी पिता किने ऊपर ना गोल रहन। जब उ चेला लोग से मिलले तब स्वर्गीय बाबू से भेंट क चुकल रहन। श्रोता, आइए खाली औरी यही अध्याय के 18 पद फिर से पढ़ ली जा। मरियम मगदलिनी जाके चेलन के बतौली, हम प्रभु के देखनी हा और ई हमरा से ई बात भी कैले हा। श्रोता, मरियम मगदलिनी चेला लोग के सामने गवाही देताड़ी कि हमने के प्रभु जी के देखनी हा और उनका से बतियाइबो भी कैनी हा और उनका से बात चित भी कैनी हा। श्रोता, का रउआ प्रभु यीशु से मिलल बानी? तो अगर रउआ नहीं के मिलल तो आजुए विश्वास करके रउआ प्रभु यीशु से मिली। तो औरी ज्यादा जानकारी खातिर रउआ हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। हाँ, तो ओमे देखी यूहन्ना रचित सुसमाचार 20 अध्याय 19 पद। ए पद में एह तरी से लिखल बा, ओ दिन एतवार के दिन रहल। सांझी के बेरा जब वहाँ के द्वार जहाँ चेला लोग रहन, यहूदी लोग के डर के मारे बंद रहल,
तब यीशु अइलन और बीच में खड़ा होके ओहनी लोग से कहलन, तोहनी लोग के शांति मिले। प्रिय मित्र, चेला सब यहूदी सब के डर के मारे एगो घर में दुबुक के बैठल रहन सा। दूसरा शब्द में कहल जाए, यहूदी के डर भय से चेला लोग दुबुक के एगो घर में बैठल रहन सा। प्रभु यीशु वो बंद कमरा में यानी कि वो बंद घर में उनके बीच में अइलन और उन्हीं लोग से कहलन, तोहनी लोग के शांति मिले। श्रोता मित्र, शांति के ई अभिवादन केवल प्रभु यीशु कर सकत रहन, काहे कि ई शांति विश्वास से धर्मी ठहरावल गोला के द्वारा हमने के प्रभु यीशु से है। मित्र, जहाँ शांति बा वहाँ आनंद बा, जहाँ शांति बा वहाँ खुशी बा। यही यूहन्ना रचित सुसमाचार 20 अध्याय के 20 पद में एह तरी से लिखल बा, सुनी ध्यान से। और उ ई कह के आपन हाथ और आपन पंजरी देखौलन। तब चेला लोग प्रभु के देख के खुश भइले। श्रोता, जौन घाव क्रूस पर खैले रहन उनकर निशान रहे। इहे हमनी के उद्धारकर्ता के पहचान ह। ई घाव हमरा और रउआ खातिर खैले रहन, जना के कि हम बिना दाग झूरी के निष्कलंक अवस्था में पिता परमेश्वर के सामने उपस्थित हो सकस। ई चिन्ह अनंत काल तक हमनी के पाप के क्षमा के प्रमाण दे रहल बा। श्रोता, इस समय ऐतिहासिक संक्रांति काल के नाम से जानल जाला। ई उ समय रहे जब व्यवस्था के स्थान अनुग्रह ले रहल। ई व्यवस्था तथा अनुग्रह के बीच सांधे काल रहे। ई मानव इतिहास में अनोखा समय रहे। वहाँ हम 22वां पद में पढ़तानी कि ई कह के उ ओह लोगन पर फूकलन और ओहनी लोग से कहलन कि पवित्र आत्मा ल जा। श्रोता, उ फूक दिहलन। ए अभिषिक्त के हमनी के केवल एगो अन्य जगह पर पावत तानी जा। उ उत्पत्ति के किताब में उ आपन सांच यानी कि उ आपन सांस फूकले और उ आदम जीवित प्राणी बन गइल। श्रोता, वही तरी मसीह यीशु परमेश्वर के आत्मा के फूकले और ये प्रेरित में अनंत जिंदगी के फूक दिहले और उ लोग अनंत काल के खातिर जीवित प्राणी बन गइले और ई आत्मा प्रभु यीशु के स्वर्गारोहण तक तथा पेंतीकुस्त के दिन तक पवित्र आत्मा के उझिल गोइला के समय तक संभालनी और सुरक्षित रखी। ई अंतराल में उनका रक्षा करी और पेंतीकुस्त के दिन पवित्र आत्मा उ पवित्र आत्मा द्वारा मसीह यीशु के शरीर में बपतिस्मा प्राप्त करी है और कलीसिया अस्तित्व में हुई। दूसरा शब्द में कहल जाए, कलीसिया अस्तित्व में आई। उस समय से लेके वर्तमान समय तक पवित्र आत्मा इस संसार में बा और उ मसीह के विश्वासी जन में विश्वास करेला और उ प्रत्येक विश्वास ले अवला के द्वारा मसीह यीशु के शरीर में एक हो जाला तथा एकात्म करेला। यह पवित्र आत्मा के बपतिस्मा है। प्रिय श्रोता, एकरा बारे में और जानकारी खातिर वह हमरा संगे पढ़त चलत चली। यूहन्ना 20 अध्याय के 23 पद में एह तरी चर्चा भइल बा, सुनी। जेकर पाप तोहनी लोग माफ कर बजा
ओहनी लोग के खातिर माफ कल जाई और जेकर पाप माफ ना कर बजा उनकर पाप माफ ना कल जाई। श्रोता, ये पद के समझे के बहुत ही जरूरी बा। पाप सब के द्वारा केवल प्रभु यीशु के खून के द्वारा बा। प्रेरित के काम अथवा कोनो भी पत्री में हम ऐसा कोनो उदाहरण नहीं की पावत की जहाँ चेला सब केहू के पाप क्षमा कैले हो खस। ए पद के सदियों दुरुपयोग होत रहल बा। चेला लोग के जौन करे के रहल उ ई रहे कि उ हर एक जगह पर जाके पाप के क्षमा के खातिर प्रचार करस जा, जौन की एह तरी विश्वास करे हैं उनकर पाप क्षमा कल जाई। हम केहू के पाप के क्षमा कर सकता नहीं। उन लोग के सुसमाचार सुना के, उन लोग के ई बता के कि मसीह यीशु पवित्र शास्त्र के अनुसार पापी सब के खातिर मारल गोलन, गाड़ल गोलन और तीसर खातिर मृतक में से जी उठले। श्रोता, अब हमार एगो महान उत्तरदायित्व बा। यदि हमनी के संसार के सुसमाचार न की जा सुनावत त उन लोग के पाप कैसे क्षमा होई? मित्र, केवल मसीह के सुसमाचार ह जौन की संसार के खातिर पाप के क्षमा हो सकता। आई अब देखल जाओ यीशु थोमा के दिखाई देताड़न। त एकरा बारे में जानकारी खातिर वह हमरा संगे पढ़ी यूहन्ना रचित सुसमाचार 20 अध्याय 24 पद से लेके 25 पद में एह तरी से चर्चा भइल बा। सुनी। पर 12 में से एगो चेला जेकर माने थोमा जे दिदुमुस कहालन, जब प्रभु यीशु अइलन तो ओहनी लोग के साथे ना रहलन। और जब चेला लोग उनका से कहे लगले हमने के प्रभु के देखनी हाजा, तब उ लोग में कहलन कि जब तकले उनका दोनों हाथ में कील के छेद ना देख ले और छेद में अंगुरी ना डालब, उनका पंजरी में अपन हाथ ना डाल के देख ले, तब तक हम विश्वास नहीं कर सकत। प्रिय मित्र, थोमा दूसर चेलन के बात पर विश्वास ना कइले। थोमा के शक संदेह करे वाला आदमी रहन। दूसरा शब्द में कहल जाए थोमा शक्की आदमी रहन। पर ई आदमी दूगो महान रहस्य सब के प्रगटीकरण के साधन बनले। पहल का यूहन्ना 14 अध्याय के 6 पद में। श्रोता, प्रभु यीशु थोमा और ओहनी लोग के सब ओ लोगन के शक के इलाज कैले जौन की देख के विश्वास ले आवे वाला हमें। सुसमाचार हमनी के ई ना बतावेला कि थोमा प्रभु यीशु मसीह के छुअले। यदि रुआ के प्रभु यीशु मसीह के पुनरुत्थान में तनकियो संदेह शक बा, तरुआ थोमा के गवाही पर विश्वास करके प्रभु यीशु के अपन उद्धारकर्ता मुक्तिदाता के रूप में ग्रहण कर सकतानी। परमेश्वर पिता सच्चा संदेह करे वालन के सहायता मदद करेलन। हाँ तो प्रिय श्रोता, रुआ हमरा संगे पढ़त चलत चली। यही यूहन्ना रचित सुसमाचार 20 अध्याय के 29 पद में एह तरी से लिखल बा। यीशु उनका से कहलन, तू तो हमरा के देख के विश्वास कइला हा। धन्य उ बाड़े जे बिना देखे हमरा पर विश्वास कइले हा। श्रोता, ई हमनी के युग के लोगन खातिर विशेष आशीष ह जे उनका मृत्यु और पुनरुत्थान पर विश्वास करेलन। यही अध्याय के
30 और 31 पद पढ़ी। यीशु बहुते चिन्ह चेलन के सामने देखौले जौन एक किताब में लिखल नइखे गइल, पर ई एह खातिर लिखल गइल बाकी तोहनी लोग विश्वास कर जा कि यीशु परमेश्वर के लइका यानी कि बेटा मसीह हवन, और विश्वास क के उनका नाम से जिंदगी पाव जा। प्रिय मित्र, यीशु समाचार के कुंजी है। प्रभु यीशु द्वारा सब कार्य के लेखा ना राखल गइल, पर जेकर लेखा रउआ और हमरा सामने राखल गइल बा यानी कि प्रस्तुत कइल गइल बा। ओकर मुख्य उद्देश्य ई है कि हम और रउआ विश्वास करी जा कि यीशु ही परमेश्वर के बेटा मसीह हवन, और विश्वास क के जिंदगी पाई। मित्र, रउआ केवल विश्वास द्वारा रउआ जिंदगी प्राप्त कर सकतानी। इहे नया जन्म है। रउआ प्रभु यीशु पर विश्वास ले अइला के द्वारा से परमेश्वर के संतान बन जाई न जा। हाँ तो प्रिय श्रोता, अब हमार समय खत्म हो रहा बा। तब तक खातिर रउआ हमरा के आशीष दिही। परमेश्वर रउआ सबके बहुते बहुते आशीष देश। आमीन।